कौन देसे हो ईसा मसीह जना मैला ले जनगड़ा भला लले लाले जनगड़ा भला बैतुलम हो ईसा मसीह जना मैला ले जनगड़ा रे भला लले लाले जनगड़ा भला कौन देसे हो ईसा मसीह जना मैला ले लाले जनगड़ा रे भला लले लाले जनगड़ा हमर घरे हो ईसा मसीह जना मैला ले जनगड़ा रे भला लले लाले जनगड़ा पूरब देसे हो ईसा मसीह जना मैला ले लाले जनगड़ा रे भला लले लाले जनगड़ा भला कौन देसे हो ईसा मसीह जना मैला ले लाले जनगड़ा आय लले लाले जनगड़ा बैतुलम हो ईसा मसीह जना मैला ले लाले जनगड़ा लले भला गोहर घरे हो ईसा मसीह जना मैला ले रे भला लले रे भला गोहर घरे हो ईसा मसीह जना मैला लाले जनगड़ा रे भला लले लाले जनगड़ा भला हमर घरे हो ईसा मसीह जना मैला ले रे भला लले लाले जनगड़ा ये हमर घरे हो ईसा मसीह जना मैला ले लाले जनगड़ा रे भला लले लाले जनगड़ा भला हमर दिले हो ईसा मसीह जना मैला ले भला लले लाले जनगड़ा भला हमर दिले हो ईसा मसीह जना मैला ले आय लले भला बाट गाँव हो ईसा मसीह जना मैला ले
रे बला लले लाले झंडगड़ा ए भला भाट गाँव हो ईसा मसीह जना मैं लले रे बला लले लाले झंडगड़ा भला कौन देसे हो ईसा मसीह जना मैं लले भला लले ला कौन देसे हो ईसा मसीह जना मैं लले रे बला लले लाले झंडगड़ा